तो कहाँ लेगत हस मोला रे? बाकी चाही नहीं चला रे। चाहिए। हाँ, चल। चल, चल। ए सर, ये तो टाटी देवाय हे दे। देख बे, अब मैं टाटी ल कइसे टोरथंव? अइसे टोरहूं, रायगढ़ में गिरही टाटी। अरे, तोला सपना में तें टाटी टोरे देखथस का बे? साला आने के अमानत हे, टूट फूट जाही त मोला देय ल लाग जाही। सब टाटी तें टोरथस, लेकिन साला केस मोर ऊपर कर देथस। ए, मोर चुंदी के बाल टकला हवय ना, टाटी के बिल भर भर के। दया, ताकत ल नहीं बताए, दिमाग को लगाते। ए देख, ए। चल, चल, चल। अरे, थोड़े अजीब अजीब नहीं लागत हे का? अरे, ये ऐसे नहीं पोर। हाथ में खोल तो जान कइसे 24 घंटा ऐसे, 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 ऐसे करत रहिथे, कोन नहीं पोरे ला ऐसे क्यों? सारा एती मोर डौकी के टेंशन हे कि हाथ हला। मैं नहीं, छोटे रहे नहीं, तो इसने कर करके, इसने करके, इसने करके, इसने करके, इसने करके, इसने करके, इसने करके। तो भाई के ना के कब? कच्चा खेलना। तब से मोर आदत हो गई इसने। लेकिन का करके चोरी चकारी से मैं एसीपी बन गई। अच्छा, बड़ कच्चा खेलना सर। बहुत बड़ा जुआड़ी रहे मैं अभिजीत। डौकी खोजे बर। करे वाला करना। सर, ये कैमरा मतलब कि कुछ दिखत नहीं, लाइट फाइट हमर टेबल कुर्सी कुछ दिखत नहीं, झटका है सब। अरे दया, सब कंप्यूटर टेबल में कहाँ है हमर में? नहीं भाई। हाँ, सर, बता। ओ, हमार मूर्छा चढ़ गई से। हाँ। तो मैं हाँ बेच दे हाँ। हाँ, तो बाप के मारे काबर नहीं बेच दे? साला, हाँ, तो दया, खंभा के जुगाड़ होइस नहीं। खंभा का, चखना के में हो गइसे। सर, रात भर हो गइसे। हम बोला बिहार। चुप सारा। डौकी खोजे के। अरे दया, वो जो आदमी के चित्र बना, चित्र बनाने में जा रहे। एकर किडनैपर ला बेटा के स्केच बनाओ। उसने कहा, सर, मैं फोन करके आज उसको दोपहर 6 बजे जाता हूँ। जा, जा, जल्दी आ। सर, ये देखो स्केच बनाने वाला, मस्त स्केच बनाते हैं, पूरा स्पेशल फोटो बनाते हैं आदमी मन के। हाय। नमस्ते सर। ये ला कहो। नमस्ते सर। हाँ सर, तो वो कागज मोर कहाँ बुलाया पड़ा, ओके, इधर है, इधर, इधर, स्केच बनाओ बेटिया। अभिजीत। हाँ। दया। हाँ सर। मोला डौकी लाने जाना है। मोर शादी फिक्स हो गई। शादी फिक्स हो गया? जी। त ये अंधवा से तुम का बताही? का लंगठा ले लिखी है? बस साला जगह देखा था, कैसे लोग चाहिए? हाँ, मैं जात हूँ, उन सब जी केस पाती ला धर के, निपटा के, खोपचा में लेके, सॉल्व करके, हाँ, अगर मिल जाही तो, मिल जाही तो ले आई, हाँ, मैं जात हूँ। हाँ, सर। हाँ, सर। सर, वो दही में वो रसगुल्ला वसगुल्ला भी बचा दे, दू चार ठी खा ले बाबा। साला ऐसी है ना रे। भाई, साला कैसे करता है, आदमी मारे था, गिर गया मैं। ले, दाम तो ला। सारा तो डौकी ला जब भेज रहिस, तो किडनैपर के चेहरा देखे रहे नहीं? का के हे? किडनैपर के चेहरा देखे रहे नहीं? हाँ, हाँ। हाँ, चलो, ओकर बतावे चेहरा, स्केच बन, चल, चल बना। बढ़िया रहिस हे ओकरे, एक नंबर के। ओकर चुंदी हा आधा आधा बिजता, समझे? अउ ओकर मुंह हा अहू बढ़िया रहिस हे, हैं? ओकर गोड़ हाथ हा बड़ मस्त रहिस हे, अउ ओहा दिखे भैंसी असन। हाँ। दया तो तोर फोटो बनाइस हे रे। कहाँ, कहाँ से पेंसिल लेके आए हैं पूरा गाँव में? साला कहाँ से लाए थे? थोड़ा धर के ले आए हैं, ये ना देखे, ये ना देखे, ये ना देखे, ये ना देखे। और काका के चित्र बना तो मैं, हम समझ नहीं आए। यार, धर के लगे। साला को कछु तो बता, पर आदत साला। वो कछु करत नहीं, इसलिए कछु करत नहीं, ज्यादा दूसरे को बता। ओ ले मार है नहीं, हाथ ला ऐसे, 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 ऐसे करत रहथे। समझे बुझी? बुढ़ऊ कहाँ है रे? का के हे? तो तुहां संग में बुढ़ऊ रहिस हे, ऐसे ऐसे हाथ करत नहीं सोच सकता। तो मैं जब करत नहीं, मोला जमाना देखे साला मोला लियो जाए वाले, मैं भी पाँच मिनट तक के मुला खो गया, मैं नहीं जा रहा, तुमन खोज के निकाल नहीं कोनो। वो डोकरा फोटो चल। हाँ, मैं भी पाँच के लगे। दया, ये डोकरा सारा घिस कहाँ है यार? कहाँ के सब बर बिहाव में ठड़गा हे, ओला कोई छोकरी नहीं मिले। सही कहा था सर जी। मोटा के ले। नहीं, नहीं, बराबर सारा हटा दो। देख तो मोटा फोन आत हे। मैं तो नहीं आत, बने देख तो आत हे, मोटा मोबाइल एक संग। ये नहीं आते जो। अगा, बुढ़ा, बिहाव हो गे रे परेगा। साला मोटा की कहाँ है रे? अरे ना रे। उठा कर दे, रुक ना। तो पर बिहाव हो गे रे का? हैं? हैं? ये नहीं देखा तेरा? ये सार। दया, चल धसाई दे ला रे। हाँ, चलो।